साला मोबाइल चलाओ चलात मन उगता जाता। साला कुछ समझ में नहीं का कोई जाइए। ओ रुक, टीपुआ के पास हम फोन कर दें। हेलो टीपू। हाँ ये का करते रे? अरे झाट नोचता नहीं। झाट नोचते रे? रे ई कोई से झाट नोचे लगले तनी हमरो नोच देना। साले बैठल बैठल देखो तारा घर यहाँ दिमाग खराब हो गइल बाटे। ए साला तो ये नहीं कले बकवासी कइले बाड़े। ए आओ ना पुलवा तो आइल बड़ी सोन। अरे साला रे ई बात बा रे तो साला वही बे से दिमाग चाट मारले बड़े वही बे से पूरा पहले ही बात ना बतला। रुक रुक अभी आवत नहीं साला। आओ आ गइलो भाई। वाह चल ठीक बा। बहुत कहां बाड़ी सो रे? से हमें बुझा त दिल के दौरान पर गइल दौड़ लइनो है कितना तेजी में। धूप ना छिपुआ आवता। आवता अरे आ गइल रे मालो लुकते लगी छने ने। अरे तो तड़तड़ा चाहे कितना काहे बेचैन भेल जतरा स तनी शांति रहो सो हम बतावत नहीं बस ना। ना पक्का खिसी बस ना। अरे बोल ना रे ना किसी हम सुन। हम चोर चाय खेले खातिर बोलेली। साला देर का कइले बाड़ी चल त खेलल जा। बुझेबा से तब चल अकड़ बकड़ बुझावल जा। अकड़ बकड़ तिक्कर तोड़ जे निकली सकड़ चोर। ई सब कोनो के क्या होता साला सतको मिला कइला सका। रुको अपन दिमाग हम लगाओ तनी। ए तो हम मोनी छी रे। केना रे साला रे कहां बाड़ी? अरे साला चोर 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 चोर। साला बड़ा चुतिया बड़ा सर हमरा का चोर बना देला सर। जो एक गुगिन के आप हमें लुका तनी सुन। हमने लुका जाते हैं जो चोर भाई जो। साला बड़ी बड़ा सर साला जो तू होने लुका हम हिया ले लुका तनी जो। दू ए साले मुड़ी घुमा के देखो तो घुमाइबा कि ना रे साला त नहीं। साला इहो देखा लख रे साफ मन हमरा का बुखार लगवा दिए से चोर बना के। रुक 1 2 3 आ गईनी। धापा ए साला इससे तो मुंह इधर और यही का बोला जा रहा है तेरे मुंह में हुक करे तो हमरा का मुंह दे रहले। ए साला चोर जो भाग साला धापा मारा गई तो साले हमरा बहाना करता रहे जे छोड़ दी जइबो कि ना साले चोर जो। आगे तोरा 1 2 3 आ गईनी। साले गइला कि ना तू साला जो बैग साला सब हमरा का पकौड़िए बना मजाक बना देला बनो। 1 2 3 आ गईनी। साला कहां भाग गइल इतना जल्दी करी? साला देख मत ले भाई साला देख। साला इती बा ऐसा ही साला केंगा पकड़ ले लई रे। हम ना पकड़े उड़ा चिड़ै का गाड़ में चूना लगा देवे नी तो तू हुआ उ साला केने बा? हम ये बात नहीं साले चुतिया बुझता रहो। अच्छे साले हम खोज लेता नहीं केने बा। जा खोजो। रे कहां रह गइल रे? लागा तो ओकरा खोज ले लेबा। रुको हम निकल के झापा मार तनी साले कम से कम हमार पार्टी तो जान बची। रे टिपुआ हेने आ। साला रे तू काहे निकल गइल रे साला? तू बोला गइल बड़ी ओई बेरा साले छू देलक हो। ओइ रे छुद लगा साला ओई में लुकाई रहला साला कोनो इथि को के हम जान बचन दोस्ती तूर देम साले। ठीक बा हम जान बचा। साला पूरा परेशान कर ले साला छिपुआ के ना लुका गेल बड़े। रे छिपा रे साला सोते बहुत ओकर हम जाके थापा मारते हैं लो रुक जो। रे ई साला जानल पहचानल लागत ई का हो रे? रे हम कहीं ना कहीं देखले बानी का हो रे? ए साला देख ना रे पुतला देख कैसे कैसे खड़ी आइल बा। पुतला यही खानी रहला सब साला। हम कहीं ना कहीं एकरा के देखले बानी का हो रे? हमरा याद नहीं के पड़त। पुतला देख ना रे साला खोज ना जाके टाइम पास कइले बा। साला चोर करइबा हमरा टाइम पास करइबा तू। हमार दिमाग लोड नहीं खेले दी का हो रे? ए साला पुतला हरे बड़ा दिमाग खइलक हो।
झाट हो जैसे कहत है पुतला ह पुतला तो लंड दिमाग कोर ले बड़ा तू आइस भाई साला पकड़ा गया। तू चुपचाप रहो ना साले के चुतिया बनावल जा जल्दी अच्छा साले के फेन चोर भेजावल जाई ओ तो थापा मार दे मोरा हाँ ठीक है बोल जाए अब तू चोर बने जा पकड़ा गए अब जा जल्दी चोर बड़े तू साले इस साले पुतला बने के रिहर्सल नु करत रहल साले पूछ रिहर्सल करत रहल अभी साला कहे जे ना दिया ता फैन से जा फैन से ही लुका हम जानत नहीं तो ये कहबे दाव ना नापा दिया मार देला बजा ना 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 हम ना माने पूरी हलचल ना ए साला हिया देख बैठे हैं पार्क बा हिया रिहर्सल करत रह जे केना खड़ियाला से केना देखले रह नु वे रिहर्सल करत रहल साले तू बुझे तरह जे यही तरह खुलियाम खड़ियाई रही ई साला हमरा के अकेला बोका बनावत रहत हम लास्टे पर चोर बनतनी अब समझ लेम जाता नहीं चोर बने फिर ई साला दिमाग पर दिमाग लगावत रह हमरा के बड़ा हमरा के बोका बनावत सो अब ये लोग के हम बतावत नहीं रे भाई एम्बुलेंस के गाड़ी आ गई रे एम्बुलेंस के गाड़ी आ गई भागो अरे साला तो एम्बुलेंस के नु गाड़ी हरी पुलिस के गाड़ी से न भागल जाला ओ साला तो हम भागत तोरा देख के हम भागत नहीं साला चुतिया बना दे चल पकड़